येँया धाःसा चाहिँ कुमारीया जात्रा जक हे खः धकाः धइगु छगू भ्रम जुयाच्वन धाःसा अथे मखु। येँया धाःगु चाहिँ धाःगु हे येमाद्यःया यात्रा धइगु चाहिँ इन्द्रया जात्रा यायेगु धाःगु जुल। व चाहिँ न्हापांनिसें दु, व लिच्छवि कालंनिसें दु। अथे लाखे, लाखे धइगु नं लिच्छवि कालंनिसें दुगुपति जुल। लिसें चाहिँ थ्व पुलकिसि धाःगुपति नं गय् जुल धाःसा गु इन्द्र वःबलय् इन्द्रयात चिनातल थन च्वंपिं मनूतय्सं। अले इन्द्र व वं ज्वना वःम्ह ऐरावत किसि, थः किसि चाहिँ बिछोड जुल अन। त्वःबीबलय् व किसिं चाहिँ थः मालिक इन्द्रयात माःजू किसिमं चाहिँ प्रतीक किसिमं व दय्कातःगु जुल धाःसा कुमारीया रथयात्रा धइगु चाहिँ जयप्रकाश मल्लं नेपाल सम्बत 877 थ्व कुमारी छेँ स्थापना यासेंलि अले अबलय् थ्व कुमारी रथयात्रा न्ह्याः वंगु खः। कुमारीत रक्षा यायेगु लागि गणेश व भैरव नं निम्ह स्थापना यात। लिपा वयाः छु जुल? इन्द्र जात्रा, कुमारी रथ सालिउ जुल, हाथु हाय्केउ, लाखे पिहां वयेउ, पुलकिसि पिहां वयेउ, अले सवः भकुत जुल, लिसें चाहिँ थ्व दी प्याखं ख्वपं वयेगु महाकाली जात्रा, थ्व फुक्कयात जात्रात अले व हे समयलय् हनाः चाहिँ छगू देशय् चाहिँ छगू राष्ट्रिय नखः थें चाहिँ हनेगु चाहिँ चलन चले जुल।